ओके, सो स्टार्टवाला क्लास, स्टार्टवाला क्लास प्रोग्रामिङया चाहिँ न्ह्याबलें नं भेरिएबल्सया बारे जुइ। सो भेरिएबल्स धाःगु छु खः धाःसा चाहिँ, गय् यानाः स्वयाछ्वये धाःसा चाहिँ, कम्प्युटरय् न्ह्यागु नं चिज याये माःसा मला छथाय् स्टोर याये माः छु। मला अब स्टोर याःगुपट्टि मिडियम छु धाःसा चाहिँ व भेरिएबल खः छु। मला, ओके, त स्वये का नि झीसं गय् यानाः चाहिँ याःगु खः धया। भेरिएबल्स डट डार्ट धाये का मला। थ्व डार्टयापट्टि एभ्री प्रोग्राम चाहिँ मला मेन धाःगुपट्टि फंक्सनया दुने नं हे सुरु जुइमाः का। ठीक छ ला? सो मेनया दुने जिं छु छु च्वया नि, व चाहिँ थ्व प्रोग्रामया पार्ट खः छु। भेरिएबल्स धाये मला, जिं भेरिएबल्स धाःगु चाहिँ गय् यानाः स्वयाछ्वये ज्यू धाःसा, स्टोर याःगुपट्टि थाय् खः मला, छु स्टोर याःगु धाःसा मला, जस्तै भेसल जस्तै स्वयाछ्वये ज्यू। सो झीके मला जा नयेत चाहिँ प्लेटय् तयाः जा नये का मला, अले लः त्वनेत चाहिँ कपय् तयाः लः त्वनी नि। अथे जस्तै भेरिएबलय् नं डिफरेन्ट टाइप अफ डेटा चाहिँ स्टोर याये ज्यू का। जस्तै चाहिँ जितः नम्बर स्टोर याये मास्ति वल, let's suppose number जिं गय् यानाः स्टोर याये धाःसा चाहिँ, ओके, त दकसिबय् पहिला डेटा टाइप च्वये का ला। डेटा टाइप धाःगु नम्बरया लागि छु धाःसा इन्टिजर खः का ला। थ्व इन्टिजर धाःगु चाहिँ खासमा थ्व वर्ड चाहिँ म्याथं वइगु खः। व धाःगु चाहिँ थःगु नम्बर्सत जुन चाहिँ डेसिमल पोइन्ट तइ मखु। से 1 2 3 4 0, -1 2 3 4, सो अन ला। थुके जिं छगू स्टोर याये का मला, जस्तै कि 2 का ला। 2 छगू इन्टिजर खः, जिं ज्या उकेत इन्टिजर धाःगु टाइपयापट्टि भेरिएबल जुनया नां चाहिँ ए खः, उके स्टोर याये का। ठीक छु? थ्व चाहिँ बेसिक सिन्ट्याक्स खः भेरिएबल दय्केगु, अले भेरिएबलय् डेटा स्टोर याःगुपट्टि। अथे जस्तै, जिगु थ्व सिन्ट्याक्स धाःथें स्वयेगु खःसा मला सिन्ट्याक्स चाहिँ जिगु छु खः धाःसा चाहिँ स्टार्टिङय् डेटा टाइप वइ का ला। अले व धुंकाः भेरिएबलयापट्टि नेम वइ का ला। अले व धुंकाः चाहिँ इज इक्वल्स टु भ्यालु वइ का। थथे यानाः चाहिँ डिक्लेयर याःगु का भेरिएबल। मेगु धाइ चाहिँ जिगु मेगु टाइप अफ भेरिएबल छगू धाइ चाहिँ डबल धाइ का ला। डबल धाःगु चाहिँ गय् धाःसा चाहिँ डेसिमल पोइन्ट दुपट्टि, जस्तै कि 2.0। मला, थ्व चाहिँ डेसिमल पोइन्ट दुपट्टि नम्बर खः। थ्व नम्बर धाःसा स्वयेगु खःसा चाहिँ मला 2, व नं 2 खः, थ्व 2 नं 2 हे खः मला। तर थ्व दुइटा डिफरेन्ट खः छु। छाय्धाःसा उके डेटा टाइप डिफरेन्ट खः छु। सो थ्व चाहिँ इन्टिजरवाला 2 जुल, थ्व चाहिँ डेसिमलवाला, डबलवाला 2.0 का। डबलत चाहिँ मला फ्लोट धाये नं धाइ का। फ्लोटिङ पोइन्ट नम्बर धाये धाइ छु थुकेत खासै व डट धइगु ज्या। अथे यस्तो मला मेगु डेटा टाइप धाइ चाहिँ झीगु बुलियन धाये धाइ का। बुलियनत डार्टय् बुल धाये धाइ का ला। ओके, गय् टाइप अफ डेटा स्टोर याये धाइबलय् कि ट्रु जुइ कि फल्स जुइ। So true or false type of data store यायेत चाहिँ बुलियन धाये धाइ का। ओके, सो मेगु जितः छु धाःसा टेक्स्ट स्टोर याये मास्ति वइ फु का। अब टेक्स्ट स्टोर यायेत चाहिँ मला स्ट्रिङ धाःगुपट्टि डेटा टाइप दइ का ला। उके चाहिँ जिं टेक्स्ट स्टोर याये ज्यू का। अब टेक्स्ट चाहिँ गय् गय् जुइ फु धाःसा जस्तै कि आइन्स्टाइनया इक्वेसनत एज टेक्स्ट ट्रिट याये का। E is equals to mc squared। थ्व चाहिँ सब टेक्स्ट खः मला। सो थ्व टेक्स्ट खः जुया चाहिँ जिं उकेत एज अ स्ट्रिङ युज याये ज्यू का ला। So in a string variable store याये ज्यू। ठीक छु। सो थुलि जुइ धुंकाः चाहिँ झीगुपट्टि बेसिक डेटा टाइप्सत अलमोस्ट कभर जुल। सो जापु थुलि चारवटा सी धुंकाः चाहिँ मला झीसं थथे थथे चिजत याये ज्यू नि प्रोग्रामिङय्। इन्सेन। जस्तै सिम्पलवाला स्वयेगु खःसा चाहिँ मला जितः suppose east west north south represent याये मास्ति वल मला। उकेत चाहिँ जिं गय् यानाः याये फु धाःसा एज नम्बर्स याये फु छु। सो इस्ट रिप्रेजेन्ट यायेत इस्ट धाःगु चाहिँ 1 धाये धाइ मला। वेस्ट धाःगु चाहिँ जिं 2 धाये धाइ। अले अथे यस्तो जिके नर्थ धाइ, साउथ धाइ का ला। नर्थ धाःगु 3, साउथ धाःगु 4 का। थ्व चाहिँ डिरेक्सन रिप्रेजेन्ट याना जुल का, नम्बर्स युज याना। त थथे यानाः चाहिँ आः भेरिएबल्सया बारे स्वचे याःगु खः छु। आः थुके अझ स्वचे याःगु खःसा मला, जिगु, जस्तै कि आः जिगु फेसबुक लिउ नि का ला, फेसबुकया एक्जाम्पल स्वयेगु खःसा चाहिँ मला, अब फेसबुकय्, जस्तै कि थ्व का। आः थ्व वाला इमेज जिं स्वयेगु खःसा चाहिँ मला फेसबुकयापट्टि एप खः मला। आः थुके चाहिँ छु छु भेरिएबल्स जुइ फु ले धाःसा ठ्याक्क स्वचे याःगु खःसा मला। थ्व चाहिँ जोसेफिन विलियम्स धाःम्हय्सियापट्टि प्रोफाइल खः मला। आः थ्व जोसेफिन विलियम्स धाःगु चाहिँ छगू भेरिएबल खः छु। स्ट्रिङ वाला भेरिएबल खः नि ला, उके टेक्स्ट स्टोर याना। अथे यस्तो मला थ्व स्टोरीलि स्वयेगु खःसा मला। थ्व स्टोरी चाहिँ इनकेस जिं स्वये धुन धाःसा चाहिँ जिगुपट्टि व थ्व ग्रे कलरयुपट्टि सर्कल वइ ला। जिं मस्वइनि सा चाहिँ व ब्लू कलरयु सर्कल वइ का। थ्व धाउ चाहिँ यस अर नो वाला जस्तै खः छु, बुलियन भेरिएबल ला। So, is story seen? True जुल कि चाहिँ ग्रे क्यं, फल्स जुल कि चाहिँ ब्लू क्यं। लजिक खः नि। सो, भेरिएबल्सत याना लाइक आइडेन्टिफाई याउ खः छु। त भेरिएबल्स चाहिँ थ्व प्रोग्रामर आफै दय्क्यु खः छु, छु छु भेरिएबल्स। जस्तै कि आः थ्व थन स्वये का ला। मेगु छौ एक्जाम्पल स्वये खःसा इन्स्टाग्रामयु एक्जाम्पल स्वये का। इन्स्टाग्रामयु एक्जाम्पल स्वये खःसा, थ्व चाहिँ छम्हेसिया प्रोफाइल का ला। आः थुके गुलि वटा, गुलि जना फलोवर्स दु ला। 11 वटा फलोवर्स दु, फलोवर्स नं छौ भेरिएबल खः। छु टाइप, डेटा टाइप इन्टिजर। सो, उके जिं इन्टिजर, जस्तै थुके एक्जाम्पल क्यनेगु खःसा जिं थुकेत फलोवर्स धया च्वये मला। फलोवर्सयु सपोज 10 मला। आः फलोवर्सयु काउन्ट बढे जुल कि छु याउ, थ्व भेरिएबलयुपट्टि नं काउन्ट बढे याउ का। घटे जुल कि छु याउ, थ्व भेरिएबलयु नं भ्यालु घटे याउ का। सो, याना चाहिँ झीयुपट्टि भेरिएबल्स युज जुइ छु प्रोग्रामिङय्। अथे तुं मला, जि सपोज युट्युबय् वने का। युट्युबय् छु छु चाहिँ जिगु आः भेरिएबल जुइ फु। जस्तै कि थुके आः 58 मिलियन भ्युज दु मला। व नं छौ भेरिएबल खः छु, लाइक 58 मिलियन भेरिएबल। आः उकेत गय् याना स्टोर याउ, 58 M दु, सो थुकेत एज अ स्ट्रिङ स्टोर याये ज्यू का, जिं 58 M धाये मला। अथे तुं जिगु थ्व मिस्टर बिस्टयुपट्टि जुन थ्व नेम दु, व नं छौ भेरिएबल खः का, युजरनेम। युजरनेम भेरिएबल आः उकेत छुके रिप्रेजेन्ट याउ, एज अ स्ट्रिङ। सो, अथे तुं आः झीसं आइडेन्टिफाई याये फइ माल छु छु चिज। आः झीगु मेन टास्क धाइ चाहिँ एप्लिकेसन्सतय् वनेगु मला, अले थुके चाहिँ छु छु चिज चाहिँ भेरिएबल्सत खः, आइडेन्टिफाई याउ खः। आः मेगु धाइ चाहिँ भेरिएबल्सत प्र्याक्टिस याये माल का मला। भेरिएबल्सत प्र्याक्टिस यायेत जिके थन एक्सरसाइजत दु मला। आः थ्व एक्सरसाइजत स्वयेगु खःसा चाहिँ मला, थ्व क्लास 1 या लागि, आः थ्व एक्सरसाइजत याना वनेगु मला, अले व धुंकाः स्वया वये का। जस्तै कि जि फर एक्जाम्पल, जि 1 नम्बरयु सल्भ याना क्यने का नि। सो, 1 नम्बरयु सल्भ याउ खःसा, 1 डट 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 जि, all Dart program start with main function. So, main function ला अथें च्वये जुल, नो डाउट। आः जिगु क्वेसन छु 1 नम्बरयु धाःसा थ्व खः ला। क्वेसन नं छु धयाच्वंगु दु धाःसा चाहिँ, assume you are working for Supercell। ठीक जू। सुपरसेल धाउ छौ कम्पनी दु। सुपरसेलं चाहिँ क्ल्यास अफ क्ल्यान्स दय्कातःगु खः ला। आः क्ल्यास अफ क्ल्यान्स जि स्वयेगु खःसा मला, क्ल्यास अफ क्ल्यान्सय् मला छौ टाउन हल धाइपट्टि कन्सेप्ट दु छु। सो टाउन हल धाउ चाहिँ व बेसिकली लेभल थें खः छु। आः थ्व बिचय्‌पट्टि थ्व छेँ जुन खनाच्वंगु दु ला। पनि मेजिन यु ट्याब याउ खःसा मवः। थ्व जुन छेँ खनेदयाच्वंगु दु नि, उके लेभल लेभल दइ छु। Level 1, level 2, level 3, level 4, blah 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 blah. आः उकेत जिं स्टोर याये मास्ति वःसा छौ भेरिएबल स्टोर याये धाउ दु नि ला, create a variable to store town hall level। जिं उकेत भेरिएबलयु डेटा टाइप बी माल का ला। आः टाउन हलयु लेभल धाउ नम्बर खः, सो इन्टिजर। अले जितः भेरिएबलयु नेम बी माल का मला। नेम चाहिँ मिनिङफुल जुइ माल छु। जितः टाउन हल लेभल स्टोर याये माःगु खः मला। अले उकेत चाहिँ अय्‌जुया टाउन हल लेभल धया च्वये। नोटिस या कि जिं गनं नं स्पेस युज मयाना ला। स्पेसया सट्टा जिं छु युज याना दु, क्यापिटल लेटर्स। थ्व चाहिँ छौ कन्भेन्सन खः, थुकेत चाहिँ लोअर क्यामेल केस धाइ। आः थ्व टाउन हल लेभल आः जिं 10 सपोज याये का मला। थ्व नम्बर एनी आर्बिट्रेरी नम्बर खः, डज not matter, anything जुइ फु का ला। जिं 10 धया धाये। सो थुलि दय्कूगु चाहिँ आः थ्व क्वेसनयुपट्टि सल्युसन जुल का। अथे जस्तो मला थुलिमछि क्वेसनत दु मला। आः थ्व चाहिँ आः प्र्याक्टिस याये माल का। थ्व गुलि गुलि प्र्याक्टिस याइ नि उलि उलि सया वइ छु भेरिएबल्सया बारे। सो थ्व याये माल का। सो क्लास 1 यु लागि उलि हे।